आज हमन आए हन श्रीमती कविता वासनिक जी के यहाँ, जो कि एक प्रसिद्ध लोक गायिका है और काफ़ी लंबा समय से आप मन दीदी ला सुनत हो और सराहत हो। आज हमन एखर बारे में जानबो और दीदी से ही पूछबो कि एकर बचपन के सफ़र और ये सब जो ये शौक है कि ये कोई टैलेंट है या एकर लिए विधिवत कहीं शिक्षा ले है, एकर बारे में हम पूरा खुल के आज चर्चा करबो दीदी से, ओकर दिल के बात ला जानबो। तो चलो आओ फिर मिलथन। दीदी, वापस आपके जय जोहार। जय जोहार। हमन जानना चाहथन कि आपके जो बचपन के जो सफ़र रहे, यहाँ तक के जोन संगीत से लेकर जोन अभी नौकरी तक के जो सिलसिला है, जी। ये बीच में कभी कोई अड़ंगा आइस, कैसे आपके तरफ के रुझान जो बढ़े है, वो ये सब के बारे में थोड़ा सा ब्रीफ करते हो। जी, बिल्कुल। जी। मैं बहुत सौभाग्यशाली हूँ कि मोला बचपन से ही, मतलब, मोर माता पिता के बहुत मोला आगे बढ़ाए में पूरा सहयोग मिलिस हे। मोर पिताजी स्वर्गीय रामदास हिरकने जी, वो थोड़ा गाय में थोड़ा शौक रखें। अच्छा, तो पहले से जी, जी, गायन के बैकग्राउंड रहे? हाँ, गायन में, हाँ, बैकग्राउंड रहिस हे ओकर। तो मोला बचपन से जैसे घर में गावत सुने मोर पिताजी, तो उनला लगिन के मोर बेटी में कुछ प्रतिभा है। जी। तो वही मन मोर प्रथम गुरु ये समझ लो। तो मैं पहले शुरू में तो दो चार जैसे फिल्मी गाना के वो समय दौर रहिस हे, तो स्कूल में भी मैं फिल्मी गाना गाँव, मोर पिताजी सिखाए जी। जैसे वो समय मैं बहुत छोटे रहूँ, मोला याद है, चल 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 मेरे हाथी, चंदा ओ चंदा, ये सब गाना मन ला मोर पिताजी हा, मतलब, सिखाए मोला। और मैं स्कूल में गाँव तो मोर जो शिक्षिका मन रहिन, वहू मन बहुत पसंद करे के ये लड़की में बहुत प्रतिभा है। और मोहल्ला में भी जैसे हमर यहाँ जन्म संस्कार होए तो वो में पारना गीत गाए, तो मैं मोहल्ला में जैसे घर में जैसे पारना गीत। हाँ, पारना गीत। तो लइका जब बच्चा जन्म होथे तो हमर ये में 12 दिन में बारसा करें, तो वो में बच्चा ला पारना में डाले और पारना गीत गवाए। आपके जन्म कहाँ के रहिस हे? कहाँ पे आपके मेन रहना होत रहिस हे उसमें? मोर जन्म होए हे दुर्ग में, दुर्ग मठपारा में जी। मठपारा के। जी, जी। तो जी, पारना गीत जो बोलत हो, जी। वो कैसे टाइप के रहिस हे, आप बता पाओ ओला? हाँ, अब का है, 12 दिन में पहले बच्चा ला जैसे झूला में, मतलब पहले का रहा है कि बच्चा ला झूला में डाले बर, यानी कुछ छोटे से ऐसे संस्कार, हाँ, नेंग रहा है, तो वो करें तो वो मोर पिताजी सिखा देइस, तो सबला मालूम चलिस कि ये लड़की है, बहुत अच्छा पारना गीत गावत है, बहुत छोटे से लइका है। तो जेकर घर भी, मतलब, जैसे बच्चा होए तो मोला आमंत्रित करे कि नहीं भाई, कविता ला बुलाओ, वो थोड़ा से गाही, ऐसे करके। हाँ, एक तो जी, नियम से हो गई जी, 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 तो नियम से हो गई रहिस, जहाँ भी लइका होए तो मैं बिल्कुल जाऊँ। तो मैं ओकर दू लाइन आप ला, लेकिन वो मराठी में है। हाँ, तो मैं ओकर दू लाइन आप ला प्रस्तुत करत हूँ। जी। निज निज रे तानुल्या गातो तुझा मी पाळना, जन्मा येऊन गरीबा घरी देते तुला मी पाळना। निज निज रे तानुल्या गातो तुझा मी पाळना। तो वो समय पाळना गीत। अर्थ का होत रहिस हे? मतलब, सो जा तू, मैं तुम्हारे लिए मैं लोरी गा रही हूँ। अच्छा, लोरी गा रही। जी, जी, और बड़ा होके अपने माँ बाप का नाम रोशन करना। जी, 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 ये करे। तो ये आपके प्रारंभिक के जोन वो रहिस हे, जी, जी। जेमा आप ला प्रेरणा पिताजी से मिले? जी, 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 बिल्कुल। जी, जी। फिर आपके? और मैं स्कूल में जब मैं हो तीसरी चौथी पढ़त रहूँ, तो वही, मतलब, मैं बताऊँ, जैसे चल चल मोर हाथी, उस समय वो गाना आए रहिस हे, हाँ, आए रहिस हे, तो गाना ला मैं गाऊँ और कुछ राष्ट्रीय गीत भी ऐसे गात रहूँ। वो समय फिर हमर जब स्कूल मन के प्रतियोगिता होए, अंतर स्कूल प्रतियोगिता, वो समय सब स्वर्गीय खुमान लाल जी साव हैं, भैया लाल हेड़ाऊ जी हैं, स्वर्गीय गिरजा कुमार सिन्हा जी हैं, अमर गढ़पायले जी हैं, वो सब मन स्कूल से, अलग-अलग स्कूल में रहिन हैं, लेकिन वो मन सब बर संगत करे बर ओकर मन के ड्यूटी लग जाए। वही से, जी। हाँ। तो वो समय सब हम लइका मन अलग-अलग स्कूल से जान और मैं संगतकार के रूप में ये मन रहय। वो समय एकर मन से संपर्क में आया, मुलाकात होइस सर से, तो सर मन ला मोर बहुत आवाज प्रभावित करिस हे, खास करके स्वर्गीय खुमान लाल जी साव ला। और वो समय चंदैनी गोंदा, स्वर्गीय रामचंद्र देशमुख जी के चंदैनी गोंदा के शुरुआत होत रहिस हे, शुरू हो गए रहिस हे वैसे। तो वो मन फिर मोला वहाँ ले गिन हे, स्वर्गीय खुमान लाल जी, चंदैनी गोंदा ले गिन, वहाँ भी बहुत मोर आवाज ला पसंद करिन। और तभी से मैं हा लोक गायन के क्षेत्र में तब से मैं हा काम करत हूँ। पहला गीत कौन सा रहिस जो चंदैनी गोंदा वाला जो मिलिस हे वहाँ? वो समय काबर कि मैं बहुत छोटे लइका रहे हूँ, पाँचवीं पढ़त रहे हूँ, तो पाँचवीं पढ़त रहे हूँ तो वहाँ एक ठो दृश्य रहा है कि पूरा वो किसान के ऊपर कहानी रहिस हे। तो किसान के जब धान कटाई होथे तो बियारा में धान आ जाथे और वो, हाँ, तो गांव के लइका मन ला खुशी के मारे लड़का मन ला और लड़की मन ला बलाथे अपन बियारा में मिठाई दे बर, जो भी है। तो वो में हमला बहुत, मैं छोटे रहे हूँ और वो समय स्वर्गीय लक्ष्मण मस्तुरिहा जी के गीत रहा है बच्चा मन के, चंदा बन के जीबो हम, चंदा बन के मरबो हम। और संगीता चौबे जी जो वहाँ के वरिष्ठ गायिका रहिन हे वो समय, तो उनकर बेटी भी रहिस हे, मोर उम्र के रहिस हे, साधना चौबे। वो जी, वो मैं और वो दोनों हमन वो गाना ला, तो मतलब स्वर्गीय रामचंद्र देशमुख जी दुखित किसान के रोल करें, तो वो मन बोलथे, "लइका मन, तुमन ला कुछ आथे रे, ऐसे कुछ गाना बजाना आथे?" तो हमन किथन कि हाँ, हमन ला आथे गाना। तो वो समय ये गाना ला हमन दोनों झन सामने आके मंच में गाए। तो वो पहला गीत छत्तीसगढ़ी के मैं गाए, हाँ जी, तो वो मैं दू लाइन आप मन ला सुनात हूँ। चंदा बन के जीबो हम, सूरज बन के मरबो हम। अन्यायी के आघू रे भैया, आगी बरोबर बरबो हम। चंदा बन के जीबो हम, सूरज बन के मरबो हम। बहुत बढ़िया। जी। मतलब आपकी ये शुरुआत बहुत, जी, अच्छा ही अच्छा गीत से जी। पाँचवीं, यही में मोर पढ़ाई भी, चंदैनी गोंदा के प्रोग्राम में जाना, रात रात भर गाना, और दूसरे दिन फिर स्कूल भी आके, मतलब ऐसा नहीं कि मैं पढ़ाई से, जी। विरोध तो नहीं होइस ना? बिल्कुल भी विरोध नहीं होइस हे जी। नहीं तो वही तो मैं बोलत हूँ ना, मोर पिताजी के प्रोत्साहन रहिस हे, वो मन ला आगे बढ़ाए में मोर माता पिता के पूरा सहयोग रहिस हे, और तेकरे कारण मैं आज ये जगह ला भी पाए हूँ। तो फिर मैं हाई स्कूल में आए हूँ, तो फिर सब्जेक्ट चुने के जब बात आइस हे, तो मैं साइंस के स्टूडेंट हूँ, बायोलॉजी के स्टूडेंट हूँ। तो वो समय गाना और पढ़ाई ला लेके आप मन जानथो, प्रैक्टिकल भी होए और क्लास पूरा, जी, क्लास पूरा अटेंड करना आप ला बहुत जरूरी है, कंपलसरी रहा है। तो मैं दोनों चीज ला, मैं एकर कारण कि मैं पढ़ाई ला छोड़ दूँ या पढ़ाई के कारण मैं गाना ला छोड़ दूँ, ये बिल्कुल नहीं करे हूँ। मैं पढ़ाई मोर बिल्कुल रहिस हे, और मैं ये बता देता हूँ कि मैं अपन कक्षा में हमेशा प्रथम आत रहे हूँ। अरे वाह। जी। मतलब गायन के साथ ही फील्ड ला भी आप बचा के रखे हो, ये बहुत बड़ी चीज है। जी, जी। और वो समय मतलब हमर समय में ऐसे रहिस कि 60 प्रतिशत से, मतलब 60 प्रतिशत आप आ गए आपके 11वीं में, 11वीं हमार बोर्ड होए, हाँ, तो वो बहुत बड़े बात होत रहिस हे। हाँ, जी, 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 फर्स्ट डिवीजन आना बहुत बड़े बात रहिस हे, और मोर हमेशा फर्स्ट डिवीजन में नंबर रहा है। और मैं वो समय वहाँ मैं एमबीबीएस के भी मतलब एंट्रेंस एग्जाम देंव, वहाँ भी मोर सिलेक्शन हो गए रहिस हे। जी, पीएमटी में हो गए रहिस हे। हाँ। लेकिन कुछ आर्थिक कारण से मोला पढ़ाई थोड़ा सा, जी, मोला छोड़ना पड़िस हे। लेकिन मैं, हाँ, मोर पिताजी, मतलब हमन थोड़ा गरीब परिवार से रहेन, लेकिन पढ़ाई के बारे में मोर पिताजी बहुत हमेशा ऊंचा ही सोचे कि मैं अपन लड़की ला मतलब बहुत अच्छा पोस्ट में, काबर कि वो देखे रहिस कि कैसे कैसे मतलब ऑफिसर मन के दबाव रहिथे। हाँ। तो हमेशा ओकर ये रहिस हे कि मोर लड़की ला जब भी बनाना है तो अच्छा ही पोस्ट में जाए, कोई बड़े ही पोस्ट में जाए जी। तो मैं पढ़ाई ला बिल्कुल नहीं छोड़ा, और मैं आज के भी युवा से बोलत हूँ कि गाना बजाना ला अपन आजीविका के साधन मत बनाए, पढ़ाई वो जरूर करें। मैं मतलब एक ऑप्शन रहिथे। जी, ऑप्शन रहिथे। काबर कि मैं अतेक जब अनुराग धारा पार्टी चलात हूँ तो मोर साथ 35 कलाकार जुड़े हैं, तो 35 कलाकार मन के कभी-कभी अलग-अलग प्रॉब्लम आथे, तो जब हम थोड़ा सा सक्षम रहिबो तब हम ओकर मदद कर पाबो। जी, हमर साथ भी दे पाही। जी। फिर कॉलेज में फिर मैं बीएससी भी करे हूँ यहीं अपन राजनांदगांव के दिग्विजय कॉलेज से। जी, दिग्विजय कॉलेज से बीएससी करे हूँ। फिर मैं बैंक के परीक्षा दे हूँ, तो बैंक में भी मोर सिलेक्शन हो गए। और विवाह के बाद भी जब मैं आए अपन ससुराल में, तो मोर जो ससुर हैं स्वर्गीय शिवाजी वासनिक और मोर सास है स्वर्गीय सीताबाई वासनिक, उनकर मन के भी पूरा परिवार के सहयोग मिलिस हे। मोर जेठ जेठानी, देवर देवरानी, सभी के सहयोग रहिस हे और सभी के सहयोग से मतलब हम ये पार्टी ला चलाएन। काबर के अनुराग धारा के रिहर्सल पूरा यहाँ हमर घर में होए, जी, हमर घर में होए, तो एक माहौल तो जरूरी एक माहौल जरूरी है कि ओमन कभी मना नहीं करें कि अतेक रात हो गे या अतेक अब देर तक रिहर्सल चलत है या अभी अतेक कहाँ कहाँ से लोग मन आवत हैं, ये भी चर्चा नहीं, पूरा मतलब सहयोग मिलिस हे। ओकर बाद मोर लइका मन के भी पूरा सहयोग रहिस हे ये में आते, तभी मैं आज ये आप मन के सभी के सहयोग से, मोर पूरा परिवार के सहयोग से, दर्शक मन के सहयोग से आज मैं ये मुकाम ला पाए हूँ। नहीं, बहुत सारा गाना आपके, मतलब, एक देखे जाए तो एक बहुत लंबा हिस्ट्री है छत्तीसगढ़ी गाना मन के। बहुत फेमस गायन, मतलब फेमस गीत मन है, जी, जी। आपके हिस्सा में आया समझो। जी, जी, जी। एक जो फेमस जो गीत जो आपला सबसे ज्यादा प्रिय है, वो कौन सा गाना रहिसे, मतलब जेला आप एक बार गुनगुनाना चाहो हमन के लिए? वैसे तो फेमस गीत मोर बहुत है, जे मन ला आप मन सुनथो। हाँ। पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला जी, धनी बिना जग लागे सूना, मोला जावन दे ना रे अलबेला मोर, मंगनी मा मांगे, मोर मया तोर बर जहर जुलुम होही लहरिया, मोर कुरिया सुन्ना रे, काबर समाए रे मोर, बहुत सारा गीत है। चौरा मा गोंदा रसिया। आप कौन सा गाना सुनना पसंद करहू? मैं आज आपके धनी बिना ही ज्यादा। अच्छा, तो काबर कि, जी। बहुत झन ला बहुत पसंद है वो गीत है। जी, जी। अभी भी मैं जे भी मंच में आथों, जाथों, तो वो गाना के बिना तो धनी बिना के। जी, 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 जी। शुरू से ही जब भी मैं पहुँचों, "दी, ये गाना ला जरूर गाना दी।" मैं बोला, "भाई, मैं आए हूँ तो" पहले ले लिस्ट आ जाते हैं, जी, जी, जी। तो गाना ला मैं सुना देता हूँ। हाँ। धनी बिना जग लागे सूना रे, नइ भावे मोला सोना चांदी महल अटारी। धनी बिना जग लागे सूना रे, नइ भावे मोला सोना चांदी महल अटारी। घर बन बैरी लागे, गली गाँव कुलुप लागे। अन्न पानी जहर भइगे, बोली हाँसी जुलुम लागे। तन मन मा लागत हावय घुन्ना रे, नइ बाँचे चोला, धधकथे छतिया म आगी। धनी बिना जग लागे सूना रे, नइ भावे मोला सोना चांदी महल अटारी, सोना चांदी महल अटारी। आज भी आपकी आवाज है बिल्कुल जो शुरुआत में रहिसे। जी, धन्यवाद। वो बिल्कुल आप साधना में हो लगातार जी, अभी। बिल्कुल, बिल्कुल। और मैं बहुत सौभाग्यशाली अपन ला समझथों कि मोला स्वर्गीय खुमान लाल जी साव जैसे गुरु मिलिन हे, स्वर्गीय लक्ष्मण मस्तुरिया जैसे गीतकार मिलिन हे, काबर कि उनकर गीत में जो भाव है, हाँ, बहुत, ओला गाए में बहुत, मतलब भाव से गाना पड़थे, बहुत आनंद, जैसे जोश वाले गीत है तो आनंद से गाना पड़थे। और एक गाना मैं अपन पसंद से बिल्कुल, बिल्कुल, सुनाना चाहत हूँ, जो मोला बहुत पसंद है। जी। लक्ष्मण मस्तुरिया जी के ही रचना है। मोर कुरिया सुन्ना रे, बियारा सुन्ना रे, मितवा तोरे बिना, मितवा तोरे बिना। मोर कुरिया सुन्ना रे, बियारा सुन्ना रे, मितवा तोरे बिना, मितवा तोरे बिना। डबरी डबरा घाट घटौंदा, पार के हरियर रुखवा। चिरई चिरगुन तक रोवत हे, मोर बाढ़े ये दुख मा, मोर बाढ़े ये दुख मा। मन लागे ना जिये मा, मितवा तोरे बिना, मितवा तोरे बिना। मोर कुरिया सुन्ना रे, बियारा सुन्ना रे, मितवा तोरे बिना, मितवा तोरे बिना। बहुत मिठास है शब्द मन में भी और जी। आवाज में तो आपके जी, धन्यवाद। नहीं, सच में एमन जो लिखत रहिस हे, जी। मतलब कोन दुनिया के रहिस तइसे लगथे हमन ला। जिन समय छत्तीसगढ़ी ला ओतेक महत्व नहीं मिले रहिस हे जी, जी, शुरुआत में। जी, जी। आज तो खैर छत्तीसगढ़ी बने के बाद तो काफी ओकर चर्चा होए लग गई, लेकिन तब वो चीज ला संभाल के रख पाना, हाँ। वो बहुत कठिन रहिस हे। एकरो बात मैं कुछ बताना चाहत हूँ आप मन ला। जब चंदैनी गोंदा शुरू होए रहिस हे, तब छत्तीसगढ़िया मन, मतलब छत्तीसगढ़ी बोली में गोठियाए में शरमाए, सुने में शरमाए। तब चंदैनी गोंदा में अइसन सब गीत के रचना होइस, अतेक कर्णप्रिय गीत मन के रचना होइस हे कि ओखर बाद ही मतलब हमर छत्तीसगढ़ में सांस्कृतिक क्रांति आइस। लोग मन छत्तीसगढ़ी गीत ला सुने बर पसंद करिन हे, सुनत गिन हे, ओमन ला गौरव होइस कि भाई हमर छत्तीसगढ़ में अइसन अइसन गीत हे। ओकर बाद ओमन ला अच्छा अनुभव होइस हे और तब ले छत्तीसगढ़ में सांस्कृतिक क्रांति होइस हे। अब तब ले छत्तीसगढ़िया मन अपन ला छत्तीसगढ़िया कहे में बहुत गौरव महसूस करथे। वो दिन जब कुलेश्वर भैया से मुलाकात होइस हे, जी। तो बताइस कि उसमें वो बांस गीत चले, जी, जी। वो बेंदरा नाच वाले एक ठो गाना रहिस जी, जी, नाच नचनी के। नाच नचनी के। जी। और ऐसे देवार गीत रहिस हे। जी। वो मतलब भी काफी अच्छा उठाइस हे मन हा, जी, जिस हिसाब से। जी। तो एक अच्छा माहौल फिर बनत चले गिस। जी, जी, बिल्कुल। ओकर बाद के जिन रिकॉर्डिंग जो लाइन है आपके, जी। ओकर बारे में आप बताना चाहो? जी। सबले पहली हमर 1982 में पहले ईपी, एलपी रिकॉर्ड चले, जेमे हमर मोर पता दे जा रे, धनी बिना जग लागे सूना। अच्छा, वो प्लेट में जो रिकॉर्ड होत जी, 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 प्लेट में रिकॉर्ड होत रहिस हे। जी, जी, जी। उसमें रिकॉर्डिंग स्टूडियो कहाँ रहिस हे? वो में हमन बम्बई गए रहे रिकॉर्डिंग बर। जी, जी। तो उसमें के रिकॉर्डिंग कैसे होत रहिस हे? वो में लाइव होए। मतलब पूरा वाद्य पूरा वाद्य यंत्र के साथ और पूरा, जी, जी, गाना वाले भी गाएं और कोरस वाले भी गाएं, बजैया सब एक साथ। अगर मान लो काकरो से अतकी असन भी चूक हो गए कोई, तो फिर से गाना, वो पूरा गाना पड़े। हाँ। तो ये बात बहुत हमन ला, ओकर बर हमला बहुत रिहर्सल करना पड़े, महीना महीना भर हमन रिहर्सल करन कि वहाँ जाके कोई गलती मत होए। लेकिन फिर भी कोई कुछ थोड़ा बहुत चूक हो जाए, फिर वो गाना ला फिर रिपीट हमन गान। तो एक एक गाना के हमन अतेक प्रैक्टिस करन कि वो जबान में याद हो जाए, बजैया मन के, मतलब, ओमन ला भी याद हो जाए, तो गलती के बहुत कम संभावना रहिस हे। और आजकल तो ट्रैक के जमाना आ गए हे, है ना जी? हाँ, कोई, अब तो ओमे का है, थोड़ा फीलिंग्स के, भाव के कमी रहिथे। जैसे डुएट गाना भी है, हाँ। तो लड़का अलग जाके गा देथे, लड़की अलग जाके गा देथे, वो फीलिंग जी। तो एलपी के बाद फिर कैसेट में आइस हमर मन के गाना, कैसेट चले, आप मन, है ना, कैसेट चले, ओकर बाद फिर MP3 आइस हे, ओकर बाद फिर तो, जी, पूरा डिजिटल हो गए, यूट्यूब में आप मन। मुंबई के कोई ऐसे घटना जिन आप ला याद हो, जब रिकॉर्डिंग के समय आप कोई रोचक घटना कोई होए हो, जी, जी, जिन आपके यादगार हो? जी। अइसने जब रिकॉर्डिंग होत रहिस हे तो मोला स्वर्गीय लक्ष्मण मस्तुरिया जी के साथ तोर लुगरा के अचरा मा मैं रइहूँ बंध के उनकर साथ मोर डुएट रहिस हे। तो ओकर पर, मस्तुरिया जी ही गाए रहिस? हाँ, मुके मस्तुरिया जी के ही साथ हे मोर गाना हे, वो समय मैं गाए रहे हूँ। तो ऐसे दो चार गाना ऐसे हो रहिस कि ओकर में कुछ कुछ गलती हो जाए बजैया मन से या गवैया मन से कि ओमे बहुत टाइम लगत रहिस हे। तो भैया बोलथे, "देख कविता, अब हमर मन के नंबर हे, तें ना अच्छा से गाबे, कोई भी एक गलती नहीं होना चाहिए और ये गाना हा एक ही टेक में होना चाहिए।" तो भैया के वो बात ला ध्यान में रख के हमन अंदर गेन और सही में वो गाना हा एक ही बार में वो टेक हो गए, ओके हो गए। आपके जो यादगार है, हमन वही चीज ला तो, जी, जी। संजोना चाहत हन। तोर लुगरा के अचरा मा मैं रइहूँ बंध के, तोर लुगरा के अचरा मा मैं रइहूँ बंध के, तोर खोपा मा फुंदरा रइहूँ बन के, तोर खोपा मा फुंदरा रइहूँ बन के। ये भैया के पीस रहिस, हाँ। और मोर पीस। तोर धोती के किनारे मैं रइहूँ बन के, तोर धोती के किनारे मैं रइहूँ बन के, तोर पागा मा कलगी रइहूँ बन के, तोर पागा मा कलगी रइहूँ बन के। उसमें के पहनावा के ऊपर ये गीत है ना? जी, जी। उसमें जी, जी। ये सब ला सम्मान के बात समझे। जी, बिल्कुल, बिल्कुल। पागा, ये सब ला, जी, जी। अब तो सब कुछ नंदा गए हे। बिल्कुल, बिल्कुल। बिहाव के बाद हमन अनुराग धारा संस्था बनाए हन, काबर के वो समय कुछ मोर पारिवारिक जिम्मेदारी भी रिहिस हे, मोर लइका मन छोटे छोटे रिहिन हे, ओकरो पढ़ाई में मोला माँ के एक भूमिका अदा करना रिहिस हे, पढ़ाई में ओकर मन के ध्यान देना रिहिस हे। तो बैंक के भी अलग से मोर जॉब रिहिस हे, ओला ध्यान में रखते हुए हमन अनुराग धारा संस्था के हमन ओला बनाए हन, अउ तब से ये संस्था ह हमर अभी तक चलत हे। कि आप बैंक में ड्यूटी करथो, ओकर बाद आप अतेक समय कइसे निकाल पाथो? काबर कि संगीत ला समय देना मतलब काफी समय देना, जी, जी, ऐसे वाली बात है। जी, जी। तो कइसे मैनेज करथो एला आप? हाँ, ये बहुत अच्छा आप मन प्रश्न पूछे हो। एकर बर बहुत, बोलना चाहिए, हिम्मत के काम है ये तो। जब भी, मतलब, अभी तो का है, ये मड़ई मेला में कार्यक्रम रोज शुरू हो जाही। तो मैं हा बैंक में एक अधिकारी हूँ, तो बहुत जिम्मेदारी रहिथे बैंक के अधिकारी के। तो मैं 7, 7:30 बजे तक तो बैंक में ही रहिथूँ। मोर कलाकार मन सब जहाँ प्रोग्राम रहिथे, ओमन पहिली चले जाथे। मोर बर अलग से मैं गाड़ी रखे रहिथों। तो मैं हा 7:30 बजे तक बैंक में रहिथों और 150 किलोमीटर तक जहाँ कार्यक्रम है, काबर के आप मन तो जानत हो कि छत्तीसगढ़ में जो कार्यक्रम होथे हमर यहाँ रात्रिकालीन होथे, 11:30 बजे से चालू होही और सुबह 5 बजे तक। रात भर चलथे। हाँ, तो मैं हा 7:30 बजे बैंक से निकलथों, सीधा मतलब गाड़ी में बैठना है और मैं हा अपन गाड़ी में टिफिन में रखे रहिथों, बस रास्ता में मोला खाना है, जो भी घर से मतलब रोटी सब्जी वगैरह जो भी रखे रहिथे, वो मैं हा रास्ता में ही ले लेथों। और बस वहाँ जाए के बाद थोड़ा सा फ्रेश होना है, थोड़ा चेंज वगैरह करना है कपड़ा वगैरह, और बस मंच में होथों सीधा पब्लिक के सामने बिल्कुल। और जैसे ही कार्यक्रम खत्म होथे, मैं हा फिर अपन गाड़ी में बैठ के जो 2-2.5 घंटा मोला रास्ता में जो भी सफर में मोला नींद लेना है, मैं नींद लेथों और वापस फिर आके घर में फ्रेश वगैरह होके फिर मैं बैंक पहुंच जाथों। तो ये मोर रूटीन चलथे। मोर बैंक के लोगन में भी मतलब बहुत आश्चर्य करथों जब मैं बोलथों कि मैं तो रात भर जग के आए हूँ और कार्यक्रम, मतलब मैं शाम के बताथों, ओमन ला सुबह नहीं बताऊँ। तो ओमन बहुत आश्चर्य करते हैं, "मैडम, आप तो दिन भर, कहीं लगा ही नहीं कि आप रात भर कार्यक्रम किए हैं और ये मतलब दिन भर इतना, मतलब, समय दे के इतना अच्छा फ्रेश हैं और इतने अच्छे से आप काम को निभा रही हैं।" तो मोला बहुत अच्छा लगथे। और मैं युवा पीढ़ी से भी यही मतलब कहना चाहूँ कि आप अपन काम ला बिल्कुल समर्पण भावना से, ईमानदारी से करो, तभी आप मन अपन मंजिल तक पहुँच पाहू। एक गौरव है हमर मन के लिए कि आपसे हमला मुलाकात करे के अउ आज हमर युवा पीढ़ी ला आपके बात सुने के मौका मिलत हे, वो चीज मन है। तो एमा अभी तक जो सम्मान होए हे आपके, जी। जो बड़े जो सम्मान होए हे, जी। ओमा एक दो ठो कोई चर्चा करना चाहो आप? जी, जी, बिल्कुल करना चाहूँ। एक तो मंची कार्यक्रम में हमन जाथन, तो वहाँ के दर्शक मन से जो मोला, मतलब, ताली के माध्यम से या दर्शक मन हमर कार्यक्रम ला पसंद करथें, बहुत, वहू मन यही बात ला बोलथें कि दीदी, जब से हम तोला सुनत हन, अउ आज भी तोर आवाज ह वसने हे। वो मोर बर बहुत बड़े सम्मान के बात होथे। आज के जो युवा पीढ़ी हे, वो मन मोर बहुत पुराना पुराना गाना के मांग करथे, वो मोर बर बहुत बड़े सम्मान के बात हे। अउ जैसे मोर सम्मान तो जांजगीर में मोला मिले हे, लता मंगेशकर सम्मान मिले हे, छत्तीसगढ़ के लता मंगेशकर के रूप में ओमन ला मोला सम्मानित करे हे। एकर आप हकदार भी रहे हो। जी, जी, बिल्कुल, आप मन कहत होते। और जबलपुर में भी मोर सम्मान होए हे, बहुत टाटा नगर में सम्मान होए हे, लेकिन मुख्य सम्मान छत्तीसगढ़ शासन ह मोला 2017 में छत्तीसगढ़ के लोक कला संवर्धन बर और लोक कला के संस्कृति बर में जो काम करे हे, ओकर बर मोला स्वर्गीय दाऊ मंदराजी सम्मान से सम्मानित करे हे। ये मोर बर बहुत बड़े गौरव के बात हे जी, कि मंदराजी हे जो काम करे हे, जी। वो अविस्मरणीय है। जी, बिल्कुल। युवा मन ला अभी मैं देखथों कि जो युवा आथे, बहुत धीरज, पेशेंस ला खो देथे, बहुत ऊंचाई ला बहुत जल्दी पाना चाहथे। तो मैं युवा पीढ़ी से यही बोलथों कि मतलब वो अपन काम ला ईमानदारी से करें, समर्पण भावना से करें, तो आप मन ला वो कहीं बोले के जरूरत नहीं है। आप मन ला बिल्कुल, आप जो काम करहू, ओकर रिजल्ट आप ला जरूर मिलही। अउ परिवर्तन तो प्रकृति के नियम है, कुछ न कुछ ओमे बदलाव आथे, लेकिन अपन जो संस्कृति है बहुत विशाल है, वो ओमे बहुत गुंजाइश है, ओकर आत्मा नहीं मरना चाहिए। एक लेखक के और एक गायक के जो दायित्व है, जी। ओला पूरा ईमानदारी से निभाना बहुत जरूरी है। जी, बिल्कुल। काबर कि लेखक जोन शब्द ला लिख दिस, गायक ओला गा दिस, हाँ। तो दोनों में से दोनों के पास अपन एक विवेक तो होना चाहिए कि एला गाओं कि नहीं गाओं, या मैं लिखूं कि नहीं लिखूं। काबर कि छत्तीसगढ़ी जो है, ओला कई ठन शब्द ला लोगन ह कई अर्थ में ले लेथे। जी, बिल्कुल। तो एकर सेती बाहर में एकर कई बार, ये समझ लो मैं थोड़ा सा कड़ा शब्द में बोलत हूँ, कई बार लोगन ह एकर निंदा भी कर देथे कि यार ऐसे किसे लिख दिस। हाँ, हाँ, जी। तो ये निश्चित तौर पे राइटर के और जो गायन करथे, ओकर जिम्मेदारी बनथे सीधा सीधा। बिल्कुल, बिल्कुल। संस्कृति ला, और जेन ला बिल्कुल बचा के चलो। का है, मैं फिल्म में भी मोला बहुत ऑफर मिलथे, लेकिन मैं पहले ओकर लिरिक्स सुनथों, ओकर म्यूजिक कैसे है, ओला पूरा ध्यान में देके मैं ह तब मैं हाँ करथों। ये तीजा के तिहार के जो गाना मोला मन ऑफर करिन हे अलका चंद्राकर जी के साथ है, दोनों झन हम गाए हन, तो वो गाना मोला बहुत पसंद आए रहिस हे। अपन जो सबसे फेमस गीत, जो गीत रहे, जी, जी। अरपा पैरी के धार, जी। ओला राज्य गीत घोषित करे गिस। जी, जी। ये बड़े सम्मान के बात है, बड़े गौरव की बात है। जी, जी। तो ये गीत के बारे में, एकर से या जुड़े हुए कोई संस्मरण आप बताना चाहो? जी, जी, बिल्कुल बताहूँ। जी। हमर बर बहुत खुशी के बात है, बहुत गौरव के बात है, जैसे आप मन बोले हो, जी। अरपा पैरी के धार ला राजगीत घोषित करे हैं। स्वर्गीय नरेंद्र वर्मा जी के रचना है, बहुत बहुत अच्छा रचना है। और मैं ये समय में स्वर्गीय दाऊ महासिंह चंद्राकर जी ला भी याद करत हूँ, काबर के सोनहा बिहान में ये गीत के रचना होए रहिस हे। मैं बहुत छोटे लइका रहे हूँ। जी, जी, मैं बहुत छोटे लइका रहे हूँ, छठवीं सातवीं पढ़त रहे हूँ, तब महू ला ये गाना में एक सिपाही के रूप में, अच्छा। जी, काम करे के अवसर मिले रहिस हे। तो फिल्मांकन के समय जब जी, हाँ, दृश्यांकन, मतलब गाना के जब तैयारी होइस हे, तब महू वो गाना में रहे हूँ। ममता चंद्राकर जी, मतलब, ओमे मेन रहिन हे, और हमन कोरस में गात रहेन, तो ए मोर बर बहुत गौरव के बात है, खुशी के बात है। और मैं ओकर दू लाइन आप मन ला बहुत जरूर सुनाना चाहूँ। जी। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पैया, महूँ पाँवे परों तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। रइगढ़ हावे सुघर तोरे मउर मुकुट, सरगुजा अउ बेलासपुर हे भइया। रइपुर कन्हिहा सही घाते सुघर फबे, दुरुग बस्तर सोहे पैजनिया। नांदगांवे नवा करधनिया, महूँ पाँवे परों तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। दीदी, बीच में जी। आपके साथ स्वास्थ्य के संदर्भ में भी कुछ सुने में आ रहिस हे, जी, तो ओकर बारे में अगर आप चर्चा करना चाहो। जी, जी। सन 2008 अगस्त में मोला कैंसर हो गे रहिस हे, ब्रेस्ट कैंसर होए रहिस हे। अउ जब हमला ये पता चलिस हे तो काफ़ी मोर बर तो मैं ह बता नहीं सकूँ कि वो समय मोर का स्थिति रहिस हे, मोर परिवार मन के का स्थिति रहिस हे। पूरा छत्तीसगढ़ मन ला जब जे मन ला मालूम रहिस हे, बहुत उमन भी दुखी होए रहिन हे। मोला हर जगह से फोन आत रहिस हे कि ये कैसे हो गे। लेकिन मोर परिवार अउ मोर बैंक वाले हैं, ओकर मन के सपोर्ट से मैं ह सीधा बम्बई टाटा मेमोरियल हॉस्पिटल में हमन वहाँ गेन अउ वहाँ मैं अपन इलाज ला करवाए हों। अउ वहाँ 8-9 महीना तक मोर इलाज चलिस हे, मोर ऑपरेशन भी हो हे, कीमोथेरेपी हो हे, रेडिएशन घलो हो हे। अउ ये समय भी हमन, मोर लइका मन भी रहय, मोर पति विवेक वासनिक जी मोर साथ रहय, तो हमन वो समय भी ऐसे जियन कि बहुत अच्छा से हमन बॉम्बे ला जिए हन, बहुत बहुत खुश रहन। और वहाँ हमर, जैसे मैं के स्टेट बैंक में काम करथों, तो वहाँ स्टेट बैंक के एक गेस्ट हाउस है परेल में, वहाँ रहन। तो शुरू शुरू में मोला बहुत खाना वहाँ के अच्छा नहीं लगत रहिसे, बहुत फीका फीका लगे। और डॉक्टर मन बोले कि नहीं, खाना बहुत ज़रूरी है, खाना अच्छे से होना चाहिए कहिके। तो जी, तो मैं अपन कमरा में एक ठन ओवन रख ले रहेंव। ओवन रख ले रहेंव, मोला काटना पीटना तो मना रहिसे, तो मोर पति विवेक वासनिक जी ह पूरा सब्जी ला काट वाट के दे मोला, और हमन वहीं कमरा में खाना वाना बनान। हमन एक ठो म्यूजिक प्लेयर भी रखे रहेन, जेमे बहुत लता मंगेशकर जी के, मोहम्मद रफ़ी जी के बहुत पुराना पुराना गाना ला रखे रहेन, और बहुत अच्छा हमन एंजॉय करन। मैं खाना बनाओं, शाम के हमन एक साथ मिलके अच्छा से खाना खान, गाना सुनन, बम्बई पूरा घूमे बर जान। तो वो समय भी हमन अच्छा से जीन, हमन ये नहीं बोलेन कि मोला ये बीमारी हो गए है, तो एकदम दुख, मतलब बीमारी ला हावी नहीं होने हावी नहीं होने कि हमला दुखी, अरे मोला हो गए है ऐसे कहिके हमन ये नहीं करेन, वहू ला हमन बहुत अच्छा से जिए हन। और मैं यही कहत हूँ कि आजकल ये बीमारी है कोई एकदम बड़े बीमारी नहीं है, जेला भी ये बीमारी होथे वो मन अपन इच्छा शक्ति ला मत खोएं, ओला हावी मत होन। जी जी, हिम्मत से काम ले। वो कोई मतलब ऐसे बीमारी नहीं कि जेकर ऊपर आप मन जीत नहीं सको, आप मन जीत सकत हो, लेकिन अपन इच्छा शक्ति ला बहुत अच्छा से रखो। और मैं तो यही कहना चाहूँ कि आप मन के इच्छा शक्ति आप ला ये जीत दिलाही और बहुत अच्छा से वो समय भी जीना चाहिए। मैं यही आप मन से कहना चाहूँ। ना, ये युवा साथी मन बर बहुत अच्छा संदेश है कि ये छोटे-छोटे चीज से घबराए मत। जी। हर चीज ला एक अपन उत्साह ला बनाए रखे। सबसे महत्वपूर्ण है कि अपन उत्साह और इच्छा शक्ति ला बचा के रखना। जी। कहीं ये खो गए तो फिर समझो सब खो गए। जी। फिर तो छोटे से चीज में भी बहुत बड़े-बड़े घटना हो जाते हैं। और अगर इच्छा शक्ति और कहीं उत्साह बने हुए हैं तो बड़े से बड़े बीमारी ला भी अपन मात दे सकते हैं। जी। तो ये बहुत अच्छा जाने ला मिलिस दीदी से। और मोला यकीन है कि ये संदर्भ में सबो जना ध्यान रखही। कीमोथेरेपी के बाद सबसे पहला कार्यक्रम मोर राखी में गांव, रायपुर के पास राखी करके गांव है वहाँ। तो वो समय दिक्कत आ गई रहिसे, तो संस्था के मन, वहाँ के मन बोलिन, "नहीं दीदी, बस आही और दू ठन गाना ला गाही," ऐसे कहिके। तो मैं तैयार हो गई, चलो भाई, गाँव बोली कि पूरा प्रोग्राम हो, लेकिन दीदी सिर्फ खड़े हो जाही, दू ठन गाना ला गाही। लेकिन वहाँ ऐसे माहौल बनिसे कि मैं बिल्कुल रात भर पूरा गाना गाएंव। और मोर कलाकार मन जो मन भी रहिन वो समय मंच में, सब कलाकार मन रोवत रहिन हे। और वो मन आज भी याद करथे कि दीदी ते वो मंच में अतेक अच्छा गाए रहेस, अतेक अच्छा गाए रहेस कि यादगार है। मतलब अतेक अच्छा हमला लगथे कि मतलब अतेक अच्छा वो मंच में ते तो गाथस, बहुत अच्छा गाथस, लेकिन वो मंच में कुछ अलग ही देवी शक्ति जो भी बोलना चाहिए रहिसे, बहुत अच्छा गाएस। तो मैं ह ओकर बाद भी हिम्मत नहीं हारे हूँ और आज भी मैं जब तक हूँ और जब तक रहूँ, मैं बिल्कुल लोक संगीत के मैं ह वो सेवा ला करहूँ। मैं बहुत सौभाग्यशाली हूँ भैया, मोला छत्तीसगढ़ के जतेक मतलब पुरोधा हैं, उखर मन संग मोला काम करे के अवसर मिलिसे, सीखे के अवसर मिलिसे। ओमे स्वर्गीय दाऊ रामचंद्र जी देशमुख हैं, स्वर्गीय महासिंह चंद्राकर जी हैं, स्वर्गीय केदार यादव जी हैं, साधना यादव जी हैं, अनुराग ठाकुर जी हैं, संगीता चौबे जी हैं, भैयालाल हेड़ाऊ जी हैं, ममता चंद्राकर जी हैं, दीपक चंद्राकर जी हैं, मिथिलेश साहू जी हैं, मोला कुलेश्वर ताम्रकार जी हैं, जेकर मन के साथ मोर डुएट भी गाना रिकॉर्ड होए हे। मोला बहुत सौभाग्यशाली समझथों कि इकर मन संग मोला गाए के अवसर मिलिस, काम करे के अवसर मिलिस हे। सभी कलाकार के साथ जी, जी, बिल्कुल। आपके आए, सच में एक गौरव है भी। जी, जी। त कुछ आप सुनाना चाहो मन से और कुछ? हाँ, अब मैं हाँ आप मन से सभी झन से विदा लेवत हूँ। ओकर पहले मैं एक ठन मंच से भी जब मैं मोला विदा लेना रहिथे तो मैं ये, हाँ जी, तो मैं अपन दर्शक मन ला बोलथों, "भाई, मैं गाना ला गावत हूँ और मोला अपन हंसत हंसत विदा देहू," तो वही गाना ला मैं हाँ, बिल्कुल, आप गावत हूँ। अब मोला जान दे संगवारी, अब मोला जान दे संगवारी, आधा रात पहागे मोला घर मा देही गारी ओ रामा। अब मोला जान दे संगवारी, अब मोला जान दे संगवारी। गांव भर के सब मनसे सुत गे, देख चिराई चिरगुन सुत गे, पुरवाई ओंघावत हावय, ठाढ़े रुख राई मन सुत गिन। छानी सुत गे, परवा सुत गे, नदिया सुत गे, नरवा सुत गे, दिन दिन भर के थके मांदे, कोठा मा सब गरवा सुत गिन। सोवत हे रात उजियारी, अब मोला जान दे संगवारी, अब मोला जान दे संगवारी, अब मोला जान दे संगवारी। अउ ये रचना हा रामेश्वर वैष्णव जी के, बहुत अच्छा लिखे हे ओमन। ये रचना मोला बहुत पसंद हे अउ ये गाना ला भी लोगन मन बहुत पसंद करथे। तो आप मन सबसे मैं ह विदा चाहूँ। जय जोहार। आपके भी बहुत बहुत धन्यवाद, आप समय देव ओकर लिए। जय जोहार। जय जोहार।